एगो आरती न्यूज वाला बा। इ सिंगरो बनेला, एक्टरो बनेला, रिपोर्टर भी बनेला। पहले इनकर सिंगिंग देखला, कितना जबरदस्त गावता, फटल बांस की तरह। बहुत अच्छा लोगन के वायरल भी कर चुका है। देखा है वीडियो में। और आरती न्यूज वाला बा। सिंगर से लेके एक्टर तक अश्लील तो लोग फैलेबे करे न। ये पहला आरती न्यूज वाला है कि जब अश्लील फैला दिला अपना जुबान से। ये वीडियो के देखा और एक सिंगिंग पहले देखा, कितना तगड़ा गावता, बहुत जबरदस्त गावता। सिंगर है आरती न्यूज वाला। और ये वीडियो कितना पहुंचा दा शेयर करके, आरती न्यूज वाला के पास पहुंचा और वहां भाग के आवा।